तोला कहे रहूं कि गंगा निचोड़ा जाबो करके, मैं पूरा गांव भर ला खोजहूं, ते घर में घुसरे हस। आदमी घर में नहीं रही, त का गांव भर में घूमत रही? वो अतका कन पानी तोला पुर जही? हाँ। पानी भरत हस ते हमें। अरे इला ना चिरई चिरगुन बर मैं पानी भरत हूँ, ताकि जितना चिरई चिरगुन होत ना गांव मन में, तेकर मन के बर पानी हरे, आदमी बर नो हरे, आदमी बर घर में रहिथे। एक नंबर काम करत हस। गांव भर में तही एक नंबर के आदमी कहलाबे फिर। करे लगथे भाई, सब जीव जंतु देखे लगथे। चल, चल, जाबो, गंगा निचोड़े। चल। चल। अरे, यहाँ का घाम हे, सारा आदमी हर मरही धुन बचही। सुन भूरू, मैं थोड़ा काम से बाहर जात हूँ, घर ला देखबे, ठीक है ना? तो घर ला छोड़ के कहूँ जाना नहीं है, थोकन काम करके आत हूँ। अरे, चप्पल मत पहन जी। अरे, का की है? चप्पल पहन। अरे, नहीं लगे जी, का करूँ चप्पल पहन, आत हूँ थोड़ा देर। अरे, चप्पल पहन जी, आगे का घाम हवय, भोमरा जरही त समझ में आही। का के है? घाम ले डरात हूँ का बे? अतना अपन घाम में तो मैं रोज घूमत हूँ बे। तोला पता नहीं का मैं सूर्य में जाके आगे हते। हाँ, ठीक है ना? घर में रहिबे, घर ला देखे के हूँ, घर ला देखबे, ठीक है ना? मैं आत हूँ। जा मर सारे, तोही भोमरा जरही त समझ में आही। अरे मोला कहात रही चप्पल पहन ले, चप्पल पहन ले, कि अतने कन घाम में मैं रोज घूमत हूँ, साले ला मोला चप्पल पहिरे का जरूरत है? पता नहीं है साले ला, एकदम सूर्य में जाके आगे हूँ ऐसे करके। दादा रे, यहाँ का घूम रहे बे, यहाँ का घूम रहे बे? बे, चप्पल, चप्पल, चप्पल। चल भैया, चल आमा चोरी करके आथन। कहाँ है आमा? आमा ननकट्टी बेचे में भारी फरे है आमा, हाँ, हाँ। बड़े बड़े आमा, हाँ। त नमक है? नमक मोर पास है, मिर्ची तेरे पास? हाँ, है ना मिर्ची। चल तक, आज तो मजा अरे दादा रे, मजा आ गया। भुमरा, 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 ये चप्पल। तोला का हवे रे? ये चप्पल, चप्पल, माँ कसम, हाँ। दे चप्पल, दे ला। चप्पल। ओ तेरी बहन की लग गई। अरे मारे नहीं कह रहा, समझ गए ना? चप्पल मांगे रहे। सॉरी भाई। हट बे। चल, आमा खाबो, आमा। चल, चल, अपन मन जाथन। थक गया रे भाई, हलात हलात। अबे बोरिंग लगात हे यार, कुछ भी समझता तू मन है। गजब बेइज्जती। भारी गर्मी है रे भाई, सब कुछ चुचुआ गे। अरे पसीना लगात हे यार। पानी, पानी, पानी। अबे हला, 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 हला। अउ हला, हला ना बे। नहीं ते धो, नहीं ते धो, मैं हलात हूँ, ते आराम से धो, धो। साले नहीं तो, तोर बाप के नौकर हरव का बे? अतना मेहनत से भरे रहूं, सबो ला उरद देस। अरे ते तो मोर भाई जैसे हस यार, है ना? कोई बात नहीं, चल ठीक है, छोड़, है ना? ते अपन काम कर, है ना? काबर झगड़ा होबो दोनों कई, मैं जात हूँ, ठीक है भाई? अबे एती आ। अबे मोर बाल्टी ला भी भर के दे। अबे ततना बेर के देखत हूँ साले सनसन सनसन करत है ना, ऐसे 10 ठन बाल्टी भर के दे सकत हूँ, समझ गेस ना? अबे तो भर ना। अरे त मैं का कहत रहे हूँ, थोड़ा मोर अर्जेंट काम है, त मैं बाद में भर के देहूँ का कहत रहे हूँ। ठीक है, तो मैं जात हूँ। अबे रुक साले, तोर अर्जेंट काम अउ कलेक्टर ग्रिल छोड़, मोर बाल्टी ला बीचे भर के दे, नहीं तो ठीक नहीं बनही। अबे भरत हूँ ना। चल भर। अबे ओट ना। ओटते तो ना। अबे बने हला ना। लात हो ना। अबे मैं नहीं उठा। उठ बे। मैं नहीं उठा। साले कहाँ चले हैं? अरे दादा रे, यहाँ का घाम हे रे दादा, घाम के मारे सब हलाकान हो गे, हाय गर्मी हो गे साले। एक काम करथंव, ममा यहाँ जाथंव साले ला घूमे बर, ममा यहाँ कूलर हे, नीचे जाकर आराम करूँ साले, ये ठीक रही। हमें तुम्हारा ये अंदाज पसंद आया। यहाँ कोन हे दादा? मैं तो डर गई। कोन हरस जी तें? रहे बर तो आए हंव गा। त तें हमर घर काबर रहिबे? त गर्मी छुट्टी में तुम्हर यहाँ नहीं हूँ तो कखर घर जाहूँ? हमर घर गर्मी छुट्टी में। अरे, ये तो हमर भांचा बरोबर दिखत हे। तें भांचा हरस ना? हाँ, वो भांचा। अरे, पाँव परत भांचा, पाँव परत। चला, घाम में का करस, चल अंदर आ। खुश रह ममा। अतेक बेर के आके खड़े हंव दुआरी में, ममा चिन्हन नहीं सकत हे, हा घाम में। ए, का चिन्ही भांचा, रात के बिता तो मोला खुद नहीं चिन्ही। भोगही हे, भोगही। हाँ, मामा। चल भांचा, चल। यहाँ का भांचा पौर बर खटाल समझ गोरिया रे, सभी तो एकदम बिरबिट करिया हो गे। काला के मामी, अतेक हाय गर्मी हे साला, हाँ, कोनो लिफ्ट मांगे हंव त आए दिस नहीं हे, पूरा रेंगत रेंगत आत हंव 10 किलोमीटर। अरे आज पूरा करिया हो गे हंव गर्मी में, बतान। तुंहरे यहाँ आए हंव, वो कूलर उलर में सोहूँ कहिके, साला बिकट गर्मी लगत हे। हाँ, चल, चप्पल निकालत हंव ममा। निकाल लिया। हाँ। चल, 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 चल। अब बने नवा नवा बना दे, कइसे लगथे मामी घर? बस अभी भी सफाई भी करे हन भांचा। हाँ। पानी नहीं गिरथे, तब बस चुलते करके। बैठ भांचा, बैठ, बैठ, बैठ। त भांचा ह बहुत दूरिहा ले घाम प्यास में आए हे, जा तो चाय बना ले। चाय कइसे पी भांचा? एकर बर कोल्ड ड्रिंक लाथन, ठंडा उंडा। ठंडा चलही भांचा? हाँ, चलही मामा। ठीक हे भांचा, मैं तोर बर ठंडा लात, ठीक हे? हाँ। कइसे भांचा, ठंडा उंडा चलही नहीं का? हाँ मामा, ठंडा चलही ले। मैं का कहत रहेंव? बोल ना। जब तक मामी ठंडा लात हे, तब तक के तें चाय बना के ला लेतेस कहत रहेंव। वइसे भी मोला दूनों भारी पसंद। अच्छा, चले, चल, ठीक, बैठ, मैं चाय लात हंव। हाँ, हाँ, मामा, ठीक, ठीक हे, ठीक। हाँ। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी। ले भांचा, ठंडा ठंडा शरबत। हाँ, मामी, हाँ। ए हे, रहा नहीं जा रहा, तड़प ही ऐसी है ना। अउ सब बर्तन बने बने भांचा? हाँ मामी, एकदम बने बने। तोर ममा कहाँ गे भांचा, दिखत नहीं हे? चाय लाय बर गे मामी। अच्छा। ए, ले भांचा, चाय पी। ए, दा दी ममा। अरे। ए, अतेक जल्दी बना। कहाँ चल दे हे, किसी करके? चाय घलो पीहूँ कहत रहेंव मामी, तो बना दिस। अच्छा। हाँ मामा, धान पान लुआ गे ना? हाँ, लुआ गे भांचा। वइसे नहीं आज तक घर में। तुम्हरे यहाँ बाजार में मामा? चलते हैं कहत रहेंव। चलना था। बने का सब्जी ला लेबे। हाँ। भांचा हे, ठीक हे? ये टिकली ठेला वाले आथे, तिहाँ ले का मामी? हाँ भांचा। हमरो गाँव में ही चाहते इसने दिखथे। खाली भी चीज रखते मन। हाँ। ले त भांचा, मैं जात हूँ, खाना बनाहूँ। हाँ, हाँ। तें बने मुंह कान धो के आराम कर ले, ठीक हे भांचा? हाँ, मामी, हाँ। ले चल, ठीक हे भांचा, बैग वगैरह दे, जा आराम कर, मुंह कान धो के। हाँ, हाँ। पानी कति मो? पानी वो तरफ मिल जाए। हाँ, अब मजा आही सोए में यार। ममा यहाँ कूलर में पानी भरत हंव, जल्दी कर फट से। ठंडा ठंडा कूल कूल गोंदा फूल, मंजा ले ले आना रानी पटौहा तरी ओ। कहाँ पाहूँ पंखा कूलर, कहाँ पाहूँ पंखा कूलर, एही हमर बर एसी रूम। ठंडा ठंडा कूल कूल गोंदा फूल, मंजा ले। हाँ, अब हो गे भाई मस्त पानी भर के। अब जात हंव मस्त स्पेशल कूलर ला चालू करहां अउ सुतहूं मस्त। कइसे लगाथे ममा? हाँ, लग गे ममा। अब सुतहूं साले स्पेशल कूलर में। अब सुतहूं तबाही कुंभकर्ण टाइप से। हवा कइसे नहीं आज साले? कूलर ला चालू करे बर लागे ना, अतना खुशी आ गे हूँ। ममा, लाइन को लेकर ये। कूलर के मोटर तो बिगड़ गे भांचा। हमन खुदे अंगना में सोथन यार। एक काम कर, ये अंगना में सो जा। गलत सुकून नहीं है। भाई, ये घर जहाँ साले में। मम्मा, मैं घर जात हूँ जी। अरे रुक ना भांचा, रुक ना जी, ओ रुक ना। ये जगह थोड़ा अच्छा लगिस हे मम्मा, यहाँ घलो कंझट लग गिस हे, ये मस्त हे का? अरे साला, इहाँ भी सुकून नहीं हे गा, जेन मेर जाथन तेन मेर गिराथे।